ॐ श्री गणेशाय नमः। श्री विष्णवष्टकम्। विष्णुं विशालारुणपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमान् समाद्यं सततं प्रपद्ये कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषग्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीसमहं महान्तम्। पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखे प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि। भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमृत्यन्तमनोहरं भजे। क्षीराबुरासेरभितः स्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययम् सत्सेवितं सारसनाभमुच्चैः विघोषितं केशिनिषूदनं भजे। भक्तार्तिहन्तारमहर्निशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्नमाधारमाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे। नारायणं दानवकाननानलं नतप्रियं नामविहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वस्वीकृतक्ष्मावरपीडितोऽस्मि। नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिना नमोऽस्तु ते केशव किङ्करोऽस्मि। नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे नमो नमस्तौ चरणं प्रपद्ये। विष्णवष्टकमिदं पुण्यं यः पठेत् भक्तितो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति। विष्णुं विशालारुणपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमान् समाद्यं सततं प्रपद्ये कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषग्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीसमहं महान्तम्। पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखे प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि। भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमृत्यन्तमनोहरं भजे। क्षीराबुरासेरभितः स्फुरन्तं
शयानमाद्यन्तविहीनमव्ययम् सत्सेवितं सारसनाभमुच्चेः विघोषितं केशिनिषूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्नमाधारमाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननानलं नतप्रियं नाम विहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वस्वीकृतक्ष्मावरपीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिना नमोऽस्तु ते केशव किङ्करोऽस्मि नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे नमो नमस्तौ चरणं प्रपद्ये विष्णवष्टकमिदं पुण्यं यः पठेत् भक्तितो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति विष्णुं विशालारुणपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमान् समाद्यं सततं प्रपद्ये कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषघ्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीसमहं महान्तं पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखे प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमृत्यन्तमनोहरं भजे क्षीराबुरासेरभितः स्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययम् सत्सेवितं सारसनाभमुच्चेः विघोषितं केशिनिषूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्नमाधारमाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननानलं नतप्रियं नाम विहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वस्वीकृतक्ष्मावरपीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिना नमोऽस्तु ते केशव किङ्करोऽस्मि नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे नमो नमस्तौ चरणं प्रपद्ये विष्णवष्टकमिदं पुण्यं यः पठेत् भक्तितो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति विष्णुं विशालारुणपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं
पुमान् समाद्यं सततं प्रपद्ये कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषघ्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीसमहं महान्तं पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखे प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमृत्यन्तमनोहरं भजे क्षीराबुरासेरभितः स्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययम् सत्सेवितं सारसनाभमुच्चेः विघोषितं केशिनिषूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्नमाधारमाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननानलं नतप्रियं नामविहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वस्वीकृतक्ष्मावरपीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिना नमोऽस्तु ते केशव किङ्करोऽस्मि नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे नमो नमस्तौच्चरणं प्रपद्ये विष्णवष्टकमिदं पुण्यं यः पठेद्भक्तितो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति विष्णुं विशालारुणपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमान् समाद्यं सततं प्रपद्ये कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषघ्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीसमहं महान्तं पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखे प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमृत्यन्तमनोहरं भजे क्षीराबुरासेरभितः स्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययम् सत्सेवितं सारसनाभमुच्चेः विघोषितं केशिनिषूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशन्तं
मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवग्नमाधारमाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननानलं नतप्रियं नामविहीनमव्ययम् हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वस्वीकृतक्ष्मावरपीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिना नमोऽस्तु ते केशव किङ्करोऽस्मि नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे नमो नमस्तौ चरणं प्रपद्ये विष्णवष्टकमिदं पुण्यं यः पठेत् भक्तितो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति विष्णुं विशालारुणपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमान् समाद्यं सततं प्रपद्ये कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषग्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीसमहं महान्तं पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखे प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमृत्यन्तमनोहरं भजे क्षीराबुरासेरभितः स्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययम् सत्सेवितं सारसनाभमुच्चेः विघोषितं केशिनिषूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवग्नमाधारमाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननानलं नतप्रियं नामविहीनमव्ययम् हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वस्वीकृतक्ष्मावरपीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिना नमोऽस्तु ते केशव किङ्करोऽस्मि नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे नमो नमस्तौ चरणं प्रपद्ये विष्णवष्टकमिदं पुण्यं यः पठेत् भक्तितो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति विष्णुं विशालारुणपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमान् समाद्यं सततं प्रपद्ये कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषग्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं
नमामि लक्ष्मीसमहं महान्तं पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखे प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमृत्यन्तमनोहरं भजे क्षीराबुरासेरभितः स्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययम् सत्सेवितं सारसनाभमुच्चेः विघोषितं केशिनिषूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्नमाधारमाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननानलं नतप्रियं नामविहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वस्वीकृतक्ष्मावरपीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिना नमोऽस्तु ते केशव किङ्करोऽस्मि नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे नमो नमस्तौच्चरणं प्रपद्ये विष्णवष्टकमिदं पुण्यं यः पठेद्भक्तितो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति विष्णुं विशालारुणपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमान् समाद्यं सततं प्रपद्ये कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषघ्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीसमहं महान्तं पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखे प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमृत्यन्तमनोहरं भजे क्षीराबुरासेरभितः स्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययम् सत्सेवितं सारसनाभमुच्चेः विघोषितं केशिनिषूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्नमाधारमाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननानलं नतप्रियं नामविहीनमव्ययं
हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वस्वीकृतक्ष्मावरपीडितोऽस्मि। नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिना, नमोऽस्तु ते केशव किङ्करोऽस्मि। नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे, नमो नमस्तौ चरणं प्रपद्ये। विष्णवष्टकमिदं पुण्यं यः पठेद्भक्तितो नरः, सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति। विष्णुं विशालारुणपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं, सनातनं सन्मतिशोधितं परं, पुमान् समाद्यं सततं प्रपद्ये। कल्याणदं कामफलप्रदायकं, कारुण्यरूपं कलिकल्मषघ्नं, कलानिधिं कामतनूजमाद्यं, नमामि लक्ष्मीसमहं महान्तं। पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह, प्रमुख्यवन्द्यं जगदादिदेवं, किरीटकेयूरमुखे प्रशोभितं, श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि। भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं, पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं, पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा। मुकुन्दमृत्यन्तमनोहरं भजे। क्षीराबुरासेरभितः स्फुरन्तं, शयानमाद्यन्तविहीनमव्ययम्, सत्सेवितं सारसनाभमुच्चैः, विघोषितं केशिनिषूदनं भजे। भक्तार्तिहन्तारमहर्निशन्तं, मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं, भवघ्नमाधारमाश्रयं परं, परापरं पङ्कजलोचनं भजे। नारायणं दानवकाननानलं, नतप्रियं नामविहीनमव्ययं, हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं, स्वस्वीकृतक्ष्मावरपीडितोऽस्मि। नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिना, नमोऽस्तु ते केशव किङ्करोऽस्मि। नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे, नमो नमस्तौ चरणं प्रपद्ये। विष्णवष्टकमिदं पुण्यं यः पठेद्भक्तितो नरः, सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति। विष्णुं विशालारुणपद्मनेत्रं, विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं, सनातनं सन्मतिशोधितं परं, पुमान् समाद्यं सततं प्रपद्ये। कल्याणदं कामफलप्रदायकं, कारुण्यरूपं कलिकल्मषघ्नं, कलानिधिं कामतनूजमाद्यं, नमामि लक्ष्मीसमहं महान्तं। पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह, प्रमुख्यवन्द्यं जगदादिदेवं, किरीटकेयूरमुखे प्रशोभितं,
श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्येरपि वन्दितं सदा मुकुन्दमृत्यन्तमनोहरं भजे क्षीराबुरासेरभितः स्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययम् सत्सेवितं सारसनाभमुच्चेः विघोषितं केशिनिसूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्नमाधारमाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननानलं नतप्रियं नामविहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वस्वीकृतक्ष्मावरपीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिना नमोऽस्तु ते केशव किङ्करोऽस्मि नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे नमो नमस्तौ चरणं प्रपद्ये विष्णवष्टकमिदं पुण्यं यः पठेद्भक्तितो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति विष्णुं विशालारुणपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमान् समाद्यं सततं प्रपद्ये कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषघ्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीसमहं महान्तं पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखे प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्येरपि वन्दितं सदा मुकुन्दमृत्यन्तमनोहरं भजे क्षीराबुरासेरभितः स्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययम् सत्सेवितं सारसनाभमुच्चेः विघोषितं केशिनिसूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्नमाधारमाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननानलं नतप्रियं नामविहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वस्वीकृतक्ष्मावरपीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिना नमोऽस्तु ते केशव किङ्करोऽस्मि नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे
नमो नमस्तौ चरणं प्रपद्ये। विष्णवष्टकमिदं पुण्यं यः पठेत् भक्तितो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति। विष्णुं विशालारुणपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमान् समाद्यं सततं प्रपद्ये। कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषग्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीसमहं महान्तं। पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखे प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि। भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमृत्यन्तमनोहरं भजे। क्षीराबुरासेरभितः स्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययम् सत्सेवितं सारसनाभमुच्चेः विघोषितं केशिनिषूदनं भजे। भक्तार्तिहन्तारमहर्निशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्नमाधारमाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे। नारायणं दानवकाननानलं नतप्रियं नामविहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वस्वीकृतक्ष्मावरपीडितोऽस्मि। नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिना नमोऽस्तु ते केशव किङ्करोऽस्मि। नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे नमो नमस्तौ चरणं प्रपद्ये। विष्णवष्टकमिदं पुण्यं यः पठेत् भक्तितो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति। विष्णुं विशालारुणपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमान् समाद्यं सततं प्रपद्ये। कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषग्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीसमहं महान्तं। पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखे प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि। भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमृत्यन्तमनोहरं
क्षीराब्जोऽत्यन्तमनोहरं भजे क्षीराबुरासेरभितः स्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययम् सत्सेवितं सारसनाभमुच्चेः विघोषितं केशिनिषूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्नमाधारमाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननानलं नतप्रियं नाम विहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वस्वीकृतक्ष्मावरपीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिना नमोऽस्तु ते केशव किङ्करोऽस्मि नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे नमो नमस्तौ चरणं प्रपद्ये विष्णवष्टकमिदं पुण्यं यः पठेद्भक्तितो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति विष्णुं विशालारुणपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमान् समाद्यं सततं प्रपद्ये कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषघ्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीसमहं महान्तं पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखे प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्येरपि वन्दितं सदा मुकुन्दमृत्यन्तमनोहरं भजे क्षीराबुरासेरभितः स्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययम् सत्सेवितं सारसनाभमुच्चेः विघोषितं केशिनिषूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्नमाधारमाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननानलं नतप्रियं नाम विहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वस्वीकृतक्ष्मावरपीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिना नमोऽस्तु ते केशव किङ्करोऽस्मि नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे नमो नमस्तौ चरणं प्रपद्ये विष्णवष्टकमिदं पुण्यं यः पठेद्भक्तितो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति विष्णुं विशालारुणपद्मनेत्रं
विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमान् समाद्यं सततं प्रपद्ये कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषग्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीसमहं महान्तं पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखे प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमृत्यन्तमनोहरं भजे क्षीराबुरासेरभितः स्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययम् सत्सेवितं सारसनाभमुच्चेः विघोषितं केशिनिसूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्नमाधारमाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननानलं नतप्रियं नामविहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वस्वीकृतक्ष्मावरपीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिन नमोऽस्तु ते केशव किङ्करोऽस्मि नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे नमो नमस्तौच्चरणं प्रपद्ये विष्णवष्टकमिदं पुण्यं यः पठेत् भक्तितो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति विष्णुं विशालारुणपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमान् समाद्यं सततं प्रपद्ये कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषग्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीसमहं महान्तं पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखे प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमृत्यन्तमनोहरं भजे क्षीराबुरासेरभितः स्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययम् सत्सेवितं सारसनाभमुच्चेः
विघोषितं केशिनिषूदनं भजे। भक्तार्तिहन्तारमहर्निशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्नमाधारमाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे। नारायणं दानवकाननानलं नतप्रियं नाम विहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वस्वीकृतक्ष्मावरपीडितोऽस्मि। नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिना नमोऽस्तु ते केशव किङ्करोऽस्मि। नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे नमो नमस्तौ चरणं प्रपद्ये। विष्णवष्टकमिदं पुण्यं यः पठेद्भक्तितो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति।